सभी गुरु भाई बहनों को मेरा प्रणाम। नवरात्रि के शुभ अवसर पर हम आप लोग के सामने एक बहुत ही सुंदर मैया का गीत लेकर उपस्थित हुए हैं। तो चलिए गीत हम सुनाते हैं। ऐसन खिड़की खोली हाजी मैया, ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि पति जी के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि पति जी के लेके होइयो पार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि पति जी के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि स्वामी जी के होवै जय जयकार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि बेटावा के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि बेटावा के लेके होइयो पार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि बेटावा के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि बेटावा के होवै जय जयकार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि बहू जी के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि बेटिया के लेके होइयो पार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि बेटिया के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि बेटिया के होवै जय जयकार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि दामादा के ले होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि नातिया के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि पोतावा के लेके होइयो पार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि दामादा के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि नातिया के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि पोतावा के होवै जय जयकार। ऐसन आशीष दी हाजी मैया कि नातिया के होवै जय जयकार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि साबा कोई के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि स्वामी जी के लेके होइयो पार। ऐसन खिड़की खोली हाजी मैया कि साबा कोई के होवै जय जयकार। शेरवाली अम्बे की जय, जगजनी जगदम्बे की जय, मैया भवानी की जय, सच्चे दरबार की जय।